बर। और आज हमन आ गए हैं हमर मूवी के लास्ट गाना शूटिंग में। आज फाइनली पैकअप है, तो आज देखो पीछे। मैं आप मन ला आगे के अपडेट देत रहूँ ये वीडियो में। और ये देखो चीकू। त संगवारी हो, फाइनली क्रोमा डे वाले पूरा वीडियो आ चुके हे। वीडियो में आप मन देखो हमर छत्तीसगढ़ के बड़े-बड़े कलाकार मन ला अउ बड़े-बड़े डायरेक्टर प्रोड्यूसर मन ला। तो ये हॉल में पूरा हमर क्रोमा वीडियो शूट होइस हे। शूटिंग होए से पहले मैं आप मन ला सब झन के जो मेकअप होत रहिस हे, वोला दिखाहूँ पहले। रेडी होत हन शूट बर। और देखो सुनीता दीदी इतना सुंदर मोर बाल ला बनात हे। हाय बोलो। हाय। देखो हमारी हीरोइन मेकअप कर रही है। प्राची। हेलो। For my vlog. 2 साल से लड़की देख रहे हैं कि हर सैटरडे संडे। तो मन भैया के साथ थोड़ा बहुत मस्ती चलत रहिस हे, एकर आगे भी आप मन देखो सब भैया मन के। संगवारी हो, आगे वीडियो बहुत ही मजेदार है, मस्त पूरा आखिरी तक देखो, बने रहो ये वीडियो में। तो ये दिन हमर शूटिंग के सबसे लास्ट दिन रहिस हे, पैकअप डे रहिस पूरा मूवी के। आज मोर पति कैसन हैंडसम दिखत हे। थोड़ा इधर का। हाय। संगवारी हो, देखो दुरिहा ले एदे मनोज भैया के मेकअप चलत हे, तहान ओकर बाद सतीश भैया के मेकअप चलही। यहू मन हावे गाना में, गाना बिकट मजेदार हे, देखो जब पिक्चर आही त मस्त तुमन ला मजा आ जाही। सबके मेकअप होए के बाद तहन फेर चालू होथे शूटिंग के असली धमाका। ओ दिन चीकू भी बहुत एंजॉय करिस हे, देखो ओकर ठुमका शुमका। सिद्धू के शूटिंग करे के बारी आइस, ओ डीओपी हरे शूटिंग करथे, फेर खुद जब ओकर शूट चलत रहिस त कतका लजात रहिस हे, देखो ना ओला। तो देखो, मैं आप लोग को शूटिंग दिखा रही हूँ। क्रोमा में शूटिंग हो रही है आज। तो दिखा दो, एकर मन के काम है तो रुक जाओ, हिसाब किताब डिपार्टमेंट। एकर मन के काम इसने। राजू भैया जब भी ना संतोष दीदी ल खाली देखथे, धर धर के लेग जाथे एक कोंटा में। हिसाब किताब, पैसा दे दो मैडम कथे। फ्रेंड्स, अभी भी शूटिंग कंटिन्यू जारी है। सतीश भैया, मनोज भैया सब आए हैं सेट पे। अच्छा, अरे उनको भी बुलाऊं क्या? और कौन? हाँ, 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 रॉकी भैया और उनको। संगवारी हो, ये मूवी के आखिरी शॉट में लेवत रहे हो, मोला बहुत मजा आत रहिस हे कैमरा चलाए में। उधर से झांक रही है। या यही प्यार है, वो दिल तेरे बिन कहीं लगता नहीं, वक्त गुजरता नहीं, या यही प्यार है। और मजे इन बातों की, लेकिन फिर जाना क्यों नींद उड़ी रातों की। आइए, आइए, कहाँ चले? तो संगवारी हो, इसने ही हंसत, खेलत, मस्ती करत कइसे ये पूरा शूटिंग के दिन ह निकल गे, पता ही नहीं चलिस। शूटिंग के आखिरी दिन रिहिस करके हमर हीरोइन थोड़ा से सैड रिहिस हे। पूरा प्यार के अमृत पी के। ये मूवी बहुत मस्त बने हे, एकदम जोरदार हे, एकदम अलग हे, यूनिक हे। तो आप मन पक्का से जाहू अउ देखहू, बहुत मजा आने वाला है मूवी देख के अउ गाना सुन के भी। संगवारी हो, मूवी के लास्ट डे रिहिस हे, तो फिर पूरा पैकअप होए के बाद सेट पे पूजा होथे, तो वो पूजा भी आप मन देख लो। गाइस, यहाँ का शूटिंग हो गया है पूरा पैकअप, पूजा वूजा हो गया। दिल वाला तहूँ दिल वाली की पूरी शूटिंग कंप्लीट हो चुकी है और बहुत जल्द आपके नजदीकी सिनेमा घरों में आप मन ला देखे बर मिलही हमर फिल्म महूँ दिल वाला तहूँ दिल वाली। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अब हमन जात हन रैप अप पार्टी में। चलो, हमन बैठ गए दू झन हॉट लड़की गाड़ी में, हमन जात हन SS farm rap up party करे बर। तो चलो हमर मन साथ, बाय बाय। ये लो सिद्धू, बोलो। हाँ। फाइनली संगवारी हो, हमन अपन पहुंच चुके हन एसएस फार्म्स के बगल वाले फार्म मा पार्टी करे बर। तो चलो अंदर अब अतका मेहनत करे हन हमन, त पार्टी त करना ही छे ना। वही दे हमर सुंदर से ब्यूटीफुल हीरोइन आत हे। चलो चलो चलो। यहाँ पता है, वही दे हमर पैसा देवइया आवत हे, वही दे, वही दे, वही दे, वही दे। पार्टी मोड ऑन हो चुका है और हम अभी अपना ड्रेस पार्टी मोड ऑन। हिला रे, हिला रे। तो संगवारी हो, ये तो हमर पिक्चर के आखिरी दिन के शूटिंग रहिस। ए मूवी के पूरा व्लॉगिंग कंप्लीट हो गे। एकर बाद से हमर नवा मूवी ब्यूटी पार्लर वाली बहू के व्लॉग अब आही ये चैनल में, तो चैनल ला सपोर्ट जरूर करहू। मिलबो हमर अगला व्लॉग में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।